लाइट्स भी खोल। अस्सलाम वालेकुम, आप सब कैसे हैं? मैं उम्मीद करती हूँ आप सब ठीक होंगे। और थोड़ी सी देर हुई है क्योंकि मुझे 8 बजे आना था लाइव, पर थोड़ा सा बिज़ी थी मैं, इस वजह से इस टाइम I हूँ मैं। और आप सब कैसे हैं? ठीक हैं कि कौन कौन है? अभी कोई नहीं आया। अच्छा ठीक है, एक आ गए। कौन आए हैं अभी? अच्छा, लेगारी ज़मीर, माशाल्लाह ज़बरदस्त, thank you. Faisal Bhutto, हाय अदा, क्या है वो, कैसे हैं आप? मंसूर शेख भी सलाम। रशीद महर, हेलो हेलो। सैफुल्ला सिंधी, सलाम या अली अलैहिस्सलाम मदद। और आज हम मोमनों की ईद है और आज वाले दिन एक ऐलान हुआ था जो था मन कुंतु मौला फ़हाज़ा अली मौला, जिस जिसका मैं मौला उसका अली मौला। और आज असल हम मोमनों की ईद है। जी मैं बिल्कुल ठीक हूँ। संध्यार मेमर, असां भी आयूं अदी अदा। संध्यार आप कैसे हैं? ठीक हैं। नजफ़ अली अबड़ो, सुहेल, जुनेद अली सुमरो, करीम अली जतोई, हफीज़ जामरी और ईद गदीर, आपको भी ईद गदीर मुबारक हो। अवे सकड़ो, हाय हाय अदा। हक मौजूद, अब्दुल हमीद सिंधी सदा मौजूद अदा। साजिद सलाम, वालेकुम सलाम। गुलाम शब्बीर चांडियो, या अली अलैहिस्सलाम मदद, पीर अमीर अली अलैहिस्सलाम मदद। माशाल्लाह न्याज़ ब्रोई, अगर मैं आपके नाम मैं नहीं अगर इत्तफाक से नहीं देख पा रही तो मैं एक छोटी सी गुजारिश है कि प्लीज़ आप सब लोग मुझसे नाराज़ ना होइएगा, क्योंकि बहुत सारे मैसेजेस आ रहे हैं, कमेंट्स आ रहे हैं, तो समटाइम अगर मैं नाम नहीं ले पा रही तो उसके लिए बहुत बहुत माजरत। तो आज मौला का दिन है तो कुछ मौला के लिए और आप सबको। तंजील फ़ातिमा, हाय फ़ातिमा, कैसी हैं आप? ठीक हैं। नजफ़ अली, अमीर आमिर बख्श दुनियो, ग़ुलाम शब्बीर, ग़ुलाम रसूल, फ़कीर सलाहुद्दीन। जी जी अदा, बिल्कुल बिल्कुल। आज असगर अली जी माँ, मैं बिल्कुल ठीक हूँ। मुर्तज़ा महर, वज़ीर काकड़, अमीर मोहम्मद, जोहर अब्बास, जाजेब ख़ान, आबिद सिंधी, आप सबको आज वाले दिन पे बहुत बहुत मुबारक हो। आज मौला का दिन है और इतना बड़ा ऐलान हुआ है पूरी दुनिया में, तो बहुत बहुत आप सबको मुबारक हो। अली अकबर, मौला के लिए कुछ आज वाले दिन के लिए। माशाल्लाह मौला इमाम ज़मानत में रहें। बहुत शुक्रिया, अल्लाह आपको खुश रखे, अल्लाह आपको खुश रखे। आमिर मिर्ज़ा, अली मल्लाह, अदी कब आ रही हो कोटरी? चाचा गुलाम कादिर आया हुआ है। अच्छा अदा अदा, बिल्कुल मैं ज़रूर जल्दी आने वाली हूँ, बहुत जल्दी। परल खान चांडियो और Sanam, you're beautiful with sound and personality, thank you अदा। वज़ीर काकर, माशाल्लाह, thank you भा। I am जानी भयो फ्रॉम शिकारपुर। अच्छा, या today is very special day, Mubarak, thank you अदा, thank you. Eid गदीर, ईद गदीर आप सबको बहुत बहुत मुबारक हो। सना मेमन, आपको भी ईद गदीर मुबारक हो। Zahid Jan, I am Zahid Lashari from Dubai. अच्छा अच्छा। अमीर मोहम्मद और आप सबको ईद गदीर मुबारक हो। आज तो आज अली हक दा इमाम या अली। नाराए ओ सुबह शाम या अली। पाक नबी दी दिल दी धड़कन, रब सोने दा खास वली या अली या अली या अली या अली। अली हक दा इमाम। Kamran Ali Chandio, attractive personality ma'am, thank you so much. Ahmed Ali Rahujo, natural personality, thank you so much. Amir Mohammad, you are thank you so much. अवां आया हो वहाँ कैंट में? जी जी जुबैर मंगी, कैंट में मेरी बहुत अच्छी फ्रेंड रहती है और अभी थोड़ी देर में मैं वहाँ पर जाने वाली भी हूँ। वैसे Haider Sahto Junaid, thank you. Kashif Ali, Zahid Jan, पागल लड़का आप सिंधी हो क्या? हाँ जी बिल्कुल मां सिंधी आहियां, सिंधी आहियां। अशर नवाज़, बिल्कुल कलंदर पाक की आपको सुनाऊंगी मैं। अजहर अली, हाले पोट्रो, जुल्फ़िकार अली अब्बासी, असगर अली शोरो, अरमान खान जमाली ऐं Sumeer Sanam. I am following you from Mitha में वेंदा वलियां। अच्छा Saraiki song have I you, hello you love you rice, thank you. सलाम भाभी। मियाँ दानियाल, दानियाल आप कैसे हैं? आपको बहुत बहुत मुबारक हो। आपके आज मौला का दिन है और ईद गदीर है, हम सब मोमनों की ईद है। अरसलान भान, सलाम मैडम फ्रॉम कराची। अच्छा संध्यार में अदी वार आला जे गुलाम ते तू समारे। जी जी वार आला जे कुल्हन ते तू संवारे विझंदे। अदा संध्या तव्हांजी फरमाइश ते तव्हांजो नेक्स्ट टूर कॾहिं आ आउट पाक परफॉर्म करण जो? जी अदा आऊं नेक्स्ट मंथ मैं यूके जा रही हूँ। चांडियो अनवर, अदा अनवर कीअं आहियो? ख़ुशि हुजो शाल। अदा तव्हां बि ख़ुशि हुजो। एहसान ज़मीर, परवेज़ चौहान, एडवोकेट प्रदीप, शर्जा, अच्छा ज़िशान सालेह, मोहम्मद सदाकत, अयाज़ सियाल, या अली अलैहिस्सलाम मदद, भाभी जान बिग सरप्राइज फॉर जब आप घर आएंगी तो। अच्छा कुछ मैंने तस्वीरें तो दानियाल आपकी देखी हैं, बट ज़्यादा आप बता दीजिएगा क्या सरप्राइज़ है। हम भी फ़ैन हैं आपके। उमर, अच्छा काशिफ अली, वकार कयानी, मासूमा जैदी, बिस्मिल्लाह मासूमा जैदी आप कैसी हैं? और बहुत अच्छा लगा। जुल्फ़िकार लगारी, इम्तियाज़ अली सियाल और शकील सोलंगी, शकील सोलंगी अस्सलाम वालेकुम। शकील कीअं आहियो तव्हां? ठीकु आहियो? नादिर खान, जी एम अबड़ो ऐं शौकत अली भट्टी, मुबशर हैदर। ईद गदीर मुबशर आपको भी मुबारक हो। ईद गदीर आप सब मोमनों को। आज हम मोमनों की, आज असल में आज हम मोमनों की ईद है। I really like your voice, but I am a classical singer. अच्छा, love you from कोई कश्मीर। अच्छा, I love you, thank you so much. Love, आप इंडिया से हैं। मोहम्मद यूनस महर, अदी कैसी हैं भा? ठीक आया माँ। शकील शाह, अदा कीअं आहियो? रहीम पंवर, अदा कीअं आहियो? नासिर जरदारी, मलिक जाना, سو سنڌ مان لاء ادا بلڪل ادا انور بلڪل ٻڌايون ٿا. برابري سراسري اسان گهرون ٿا ايتري، پڇي کڻي ڪو ڪيتري اسان ٻڌايون هيتري، آزاد قوم جيتري، آزاد قوم جيتري، آزاد قوم جيتري، آزاد قوم جيتري، جو سچ انهيء تان سڙي سو سنڌ مان لڏي وڃي، سو سنڌ کي ڇڏي وڃي، سو سنڌ مان لڏي وڃي، سو سنڌ کي ڇڏي وڃي، سو سنڌ مان لڏي وڃي. سليم منگي آپي پچن شال پوار جي جي ادا بلڪل سليم مين آپ ڪو سناتي هون. هو پرچن شال پوار ڊولا مارو مسان پرچن شال پوار، پرچن شال پوار ڍولا مارو مسان پرچن شال پوار، هو پرچن شال پوار ڍولا مارو مسان پرچن شال پوار. سلام فدا اچ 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 اچ. هي فدا آهي ۽ فدا ميمڻ منهنجو ڪيوٽ منهنجو پٽ آ ۽ منهنجي ڀيڻ جو پٽ آ ۽ منهنجو ڪلوز لاڏلو به آ ڏاڍو. السلام عليڪم. ڪيئن آهيو ڳالهايو. السلام عليڪم. هي ڏسو سڀ هي سڀ آن لائن آهن. ايم ڪير ڪير آ يو آر اميزنگ باجي سلام يا علي عليه السلام مهتاب مصطفيٰ سمو اڄ عيد غدير آ اڄ عيد غدير آ ۽ ڀائرن کي مبارڪ هجي. عيد غدير توهان سڀني کي مبارڪ هجي ۽ هن پاسي ڏانهن منهنجي ڀيڻ به بيٺي آ چوانس ٿي اچ توهان سڀني کي عيد غدير منهنجي ڀيڻ جي طرفان توهان سڀني کي عيد غدير مبارڪ پوري فيملي جي طرفان ڇو جو اصل ۾ اڄ اسان مومنن جي عيد آهي. فياض حسين آپي آپ ڪي آواز بهت پياري هي بهت شڪريه Sajid best singer in world thank you ادا لک ٿورا ساجد نور محمد ڀائيو thank you سلام مدينه منور بسم الله بسم الله منهنجا يار مٺا مونکي ڪهڙي خبر ائين ٿيندو آ سڄو ساهه سڄڻ ۾ هوندو آ غم ايندو آ لهي ويندو آ غم ايندو آ لهي ويندو آ پر هت ته رڳو ٿي باهه ٻري او منهنجا يار مٺا. شڪيل اسان جي گهر اچو ادا شڪيل بلڪل بلڪل ٻه ٽي ڏياڙا آئون هتي آهيان ۽ ڪراچي ۾ منهنجي فيملي آيل آ ادي ۽ سسٽر سڀ سسٽر ۽ ڀاڻيجا ڀائٽيون سڀ آيل آهن ۽ اڄ هڪڙي منهنجي دوست آهي ان جي گهر وينداسين پوء مين به واپسي ۾ توهان ڏانهن چڪر لڳائينداسين ضرور. سويٽ سنڌي سويٽ سنڌي فيملي جي جي بلڪل علي اسد سنڌي بلڪل سنڌي آهيون ڪليم الله راشد سومرو نور محمد مهرباني ادي ادا مهرباني ڀاء خير مبارڪ. ابو ارباز، جاويد شاهه، راؤ جمال ناصر آپ سب کو عید غدیر بہت مبارک کیونکہ میں اردو میں بات کرنا چاہوں گی اس لیے کیونکہ بہت سارے میرے جو فینز ہیں وہ اردو کیونکہ وی are Pakistani اور مجھے پراؤڈ ہے اور میں خوش نصیب ہوں کہ میں پاکستانی ہوں۔ मैं खुश नसीब हूँ कि मैं सिंधी हूँ। तो मैं असांजूं सभु असांजूं जेतिरियूं बि पंहिंजूं ॿोलियूं आहिनि, हर सिंध असां सभु पाकिस्तान हिकिड़े में रहूं था, बट उर्दू हिकिड़ी अहिड़ी ॿोली आहे जेको सभु सम्झनि था। सो मां।